तो जय जोहार संगवारी हो, मैं अपन बारी ला घूमे बर आ गे हूँ। बारी में आया तो देखा पापा चाचा लेदरा बर पूरा बांस ला एती ओती फेंक दे हे। टुरुंग टुरुंग रेंगते हुए आगे कोती गया तो देखा सब लोग अपने अपने काम कर रहा था, मेरे को कोई नहीं पूछा। मैं अतना चिल्लाया, अतना चिल्लाया, कोनो हुकिस न भूकिस, गुस्सा में कुंदरा दहन चला गया। रोम रोम भाइयों, सिस्टम पार। मैं इतना चिल्लाया, कोई हुका ना भूका। फिर मैं अपना सर में कफन ला बांधे हूँ। कफन को बांधकर अपने हथियार और बीजा को धरकर चला गया। फिर रेंगते रेंगते अपने खेत के मांदा में गया। मोर सेती एखर पत्ता ह नी डोलय, तेखर सेती मैं ह मुरई लगाए बर आ गेंव। मांदा को खोरहर खोरहर के मुरई को लगाने लगा। मैं अतना मुरई लगाया, अतना मुरई लगाया कि पात पात के खाहूं तभो नइ सिरावय, तहन बाद म बेचे ल पड़ जाही, तइसे मुरई लगाया। मुरई लगा के ऊपर से मट्टी को टोप दिया। मुरई ला मैं अइसे लगात हंव, जाना माना मोला मुरई लगाए के ठेका मिल गे हे। मुरई ला रंग रंग के साग म रांध के खाबे त बड़ मजा आथे। कोनो ला अपन बाड़ी म मुरई लगवाना चाहत हव त मोर कर आके मिल लूहू। काबर कि मैं ह मुरई ला बइठ बनी म नइ लगावंव, ठेका में लगाथंव स्क्वायर फीट म। मुरई के लगावत रहत मैं हकिया गेंव, पसीना छूट गे। भगवान जाने अउ लगइया मन ह कइसे लगावत होही त। इहाँ के जात ले पूरा वहा, इहाँ के जात ले टमाटर ह लगे हे। जेन जेन मोर वीडियो ल देखत हव, तेन तेन टमाटर ल बांधे बर आहू फोकट में। अरे बाप रे! ए तरफ मोर गोभी लगे हे, जेन दिन मोर गोभी निकलही, तेन दिन फ्री म दोहारे बर आहू। चल, मैं ए तरफ आ गे हंव, त दू चार ठक बन ला खन के अपन फॉर्मेलिटी निभा लेथंव। वइसे तो मैं बहुत कामचोर हूँ, दू चार ठक बन ला खन लेथंव वीडियो बनाए के चक्कर में। वइसे तो मैं ह नींदथंव कम, लेकिन टाइम पास ज्यादा करथंव, काबर कि मोला बहुत मजा आथे। से तो मोर निंदई कम हे और बात करई ज्यादा हे। जेन जेन मोर वीडियो देखत हव, तेन तेन मोर घर म जाके मत बताहू। चलो, आज के लिए इतना काफी हे। कोनो दिन आके अउ कमा लूं, काबर कि मोर कनिहा पिरावत हे। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। संगवारी हो, त हमर टमाटर के फूल ह लग गे, तहन बंगाला फरही। संगवारी हो, ये है हगरी का पेड़, नहीं, नहीं, ये हरदी का पेड़ है, अइसने लमेरा जामे हे। ये है टमाटर का पौधा, मोला बंगाला लगान दे, कल मिलबो, बाय, टाटा।